वॾे वज़ीर मादली शाह सां आलमी बैंक जे कंट्री डायरेक्टर जी मुलाक़ात। नवनि मनसूबनि बाबति ख़्यालनि जी ॾेबट। नवनि मनसूबनि में कींजर ढंढ में कराची लाइ पाणी जी गुंजाइश वधाइण ऐं सिस्टम दुरुस्त करण बि शामिल आहे। वॾे वज़ीर जो चवणु आहे त साफ़ पाणी निकाल जे निज़ाम ऐं सफ़ाई सुथराई जी बहितरी ते कमु जारी आहे। पीटीआई बानी खिलाफ 190 मिलियन पाउंड रेफरेंस जी अडियाला जेल में ॿुधणी। अदालत अहम शाहिदनि परवेज़ खटक, ज़ुबैदा जलाल ऐं आज़म खान खे 10 जुलाई ते तलब करे वरितो। नैब जे वधीक 3 शाहिदनि खां आडी पुछा। केस में मजमूई तौर ते 30 शाहिदनि जा बयान रिकॉर्ड थी चुका। ॿुधणी ते पीटीआई बानी बुशाबी बि अदालत में पेश थिया। वफ़ाक़ी हुकूमत मुहर्रम हराम दौरान सोशल मीडिया की बंदिश बाबति सूबे की दरख्वास्त रद्द करे छॾी। ज़रियनि मौजूदु वफ़ाक़ी हुकूमत जो चवणु आहे त फेसबुक, टिकटॉक ऐं व्हाट्सएप समेत ॿियूं सोशल मीडिया एप्लीकेशन्स बंदि न कई वेंदियूं। मुहर्रम हराम दौरान सिक्योरिटी खे फुल प्रूफ बणाए वेंदो। सूबनि वफ़ाक़ी हुकूमत खे 6 खां 11 मुहर्रम हराम दौरान 6 एप्लीकेशन्स बंदि करण जी दरख्वास्त कई हुई। मर्दान जे तख्तभाई में जलाला पुल वेझो धमाको, 3 ॼणा मारिजी विया। औरत ऐं ॿार समेत 8 ॼणा ज़ख़्मी। वाक़े बाद मारिजी वियलनि जा लाश ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। भुट्टो की हुकूमत खत्म हो चुकी है। सारे मुल्क में माशाल्लाह नाफिज कर दिया गया है। कौमी और सूबाई असम्बलियाँ तोड़ दी गई हैं। जुल्फ़िकार अली भुट्टो एक नहीं है, 2 जुल्फ़िकार अली भुट्टो है। एक जो यहाँ खड़ा है और दूसरे आप। कोई बुनियादी कदम मैं कभी आगे नहीं बढ़ूंगा गरीबों की इजाजत के बगैर। लड़ोगे, मरोगे और जदोजहद करोगे, ईमान से करोगे, खुदा की कसम करोगे। I will not be a party to the ignominious surrender of part of my country. You can take your Security Council. Here you are. I am going. मुल्क जे पहिरें चूंडियल वज़ीर आज़म शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी हुकूमत ते राताई के 47 वरे वियामी विया। 5 जुलाई 1977 ते तॾोके डिक्टेटर जनरल ज़ियाउल हक़ ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी जमहूरी हुकूमत जो तख़्तो ऊंधो करे मार्शल लॉ लॻाए छॾी हुई। जमहूरी हुकूमत ख़त्म करण ख़िलाफ़ पीपल्स पार्टी सिंध पारां अॼु सॼे सूबे में कारो ॾींहुं मल्हायो पियो वञे। पीपल्स पार्टी चेयरमैन पारां 5 जुलाई ते शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी हुकूमत ते राताउ उथण खे मुल्क जी तारीख़ जो कारो ॾींहुं करार। बिलावल भुट्टो सरदारी जो चवणु आहे त क़ौम ॾोखे ॾींहं ते जमहूरियत ख़ातिर तकलीफ़ूं बर्दाश्त कंदड़ जी क़ुर्बानियुनि खे यादि करे थी। अचो हिकु जमहूरी तरक़ीब पसंद पाकिस्तान लाइ जिदोजहद जारी रखंदे उन जी लेगेसी खे भेटा पेश कयूं। निजकारी जे अमल ते सियासत न थियणु खपे। निजकारी जे अमल में देरि थी रही आहे। कमेटी जोड़ी वञे त स्टील मिल जी छो निजकारी नाहे थी सघी। परॾेही वज़ीर इसाक डार जो सेनेट इजलास में ख़िताब। चयाई निजकारी जे अमल में देरि सां ख़ज़ाने खे नुक़सान थी रहियो आहे। इतिहादी तौर नून लीग पीपल्स पार्टी सां गॾिजी फ़ैसिला कंदी आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमर जी हिदायत कराची जे दाख़िली रस्तनि ते चेक पोस्टूं क़ाइमु करण जो सिलसिलो जारी। एक्साइज़ नार्को टैक्स कंट्रोल जी नफ़री मुख़्तलिफ़ हंधनि ते स्टैप चेकिंग शुरू करे छॾी। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमर जो चवणु आहे त चेक पोस्टूं क़ाइमु करण जो मक़सदु मंशियात जी स्मगलिंग खे रोकणु आहे। स्ट्रेटेजिक हंधनि ते नफ़री जी मुक़ररी फौरी तौर ते इस्राइती हूंदी। मीरपुर माथेरे जे शहीद साफ़ी नसरुल्ला गडाणी क़त्ल केस में MNA ख़ालिद लुंड ऐं संदसि 2 पुटनि जी पकी ज़मानत मंज़ूर। ख़ालिद अहमद लुंड संदसि पुट शहबाज़ ऐं नूर मोहम्मद पकी ज़मानत लाइ अदालत पहुता। घोटकी जे फर्स्ट एडिशनल सेशन जज जी अदालत 10 जुलाई ताईं जवाबदारनि जी पकी ज़मानत मंज़ूर करे छॾी। जवाबदारनि खे सिंध हाई कोर्ट कराची पंहिंजो पूरी ज़मानत ॾिनी हुई।
केंगरी जे कचे वाले इलाके में पुराने तकरार तां छेड़ो फारिग में पीएम मासूम धी कतल औरत जख्मी गोठ केसर खान खरूस में खरूस बिरादरी जी बिंदुरिन में छेड़ो थियो गोलियूं लॻण पर बिलावल खरूस ऐं संदसि 2 वरियनि जी न्याणी फरज़ाना मारिजी विया मक़तूल जी घरवारी सूरत खातून जख्मी थी पई दुरिन में छिताण तेज कमाल तेरे बरसा का इल्जाम हेठ मामले तानो जवान भाइटियूं कतल पुलिस मौसूद गोठ निजाम सूंदरो में जवाबदार पठान भट्टी गोली हणी सोनी कच्छी के कतल करे फरार थी वियो टंडुआ तबे पुलिस मुकाबले दौरान एक जवाबदार के मारण ऐं हिक के जख्मी हालत में गिरफ्तार करण जी दावा पुलिस मौजूद गश्त दौरान बाईपास वटि फोरन ऐं पुलिस विच में मुकाबलो थी पियो माजी बेल जी जुनैद मस्तूई ऐं जख्मी जे एजाज कोसो जे नाले सां सुञाणप थी जवाबदारनि वटां हथियार हथ कया विया आहिनि हाला जे कच्चे इलाके में घर मां औरत जो लाश ते इतला ते पुलिस पहुंची गोड़ साल लाल बख्श रिंद जो लाश खणा अस्पताल मुंतकिल कयो वारसन मौसर औरत घर अंदर पाण के गोली हणी आपघात कयो आहे कराची पुलिस हथां ठटे बासण औरत जे मारिजी वञण वारे वाक़े खिलाफ ठटे में बार एसोसिएशन जे सॾ ते अदालती कार्रवाई जो बाइकॉट अदालती वहिंवार मुअतल रहियो ज़िम्मेवार पुलिस एहलकारनि खिलाफ कार्रवाई करे खेनि गिरफ़्तार कयो वञे वकील अखबारनि जो मुतालबो